जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। खबर छत्तीसा म खबर मन ल विस्तार ले देखबो। कांकेर जिला के भानुप्रतापपुर ब्लॉक म हाथी मन के आए दिन आतंक देखे बर मिलत हे। हाथी मन ले बचाव म वन विभाग घलो नाकाम साबित होवत हे, जेकर कारण क्षेत्र के लोगन दहशत के माहौल म जियत हे। हाथी मन के आतंक अउ लोगन मन म दहशत अतेक हवय के लोगन मन अपन घर ल छोड़ के जेल भीतर जाके चैन के नींद लेहे ल ज्यादा सुरक्षित महसूस करत हे। दरअसल पूरा मामला भानुप्रतापपुर के ग्राम पिचकेट्टा अउ ओकर आसपास के हे, जिहां आजकल रोज हाथी मन ह उत्पात मचात हे। हाथी मन कई घर ल उजाड़े अउ काफी फसल ल बर्बाद करे के बाद म अब लोगन मन के घर म रखे महुआ ल घर म घुस के खाए ल चालू कर दिए हे। ए समय म लोगन ह महुआ बिन के धूप म सुखाथे, जेकर सुगंध पाके हाथी मन अब घर म घलो घुसरे लगे हे, जेकर दहशत म गांव के 300 लोगन अपन घर ल छोड़ भानुप्रतापपुर म बनत नवा जेल म पनाह लिए हे। ग्रामीण मन के कहना हे कि रात म ओमन ह सुरक्षित रात बिताए बर नवा बनत जेल म जाथे अउ बिहनिया होवत फेर गांव अपन घर लहुट जाथे। आखिर कब तक अइसने चलत रही? कब तक गांव वाला मन ह अपन घर ल छोड़ जेल म रात गुजारही? वन विभाग के टीम ल कोनो ठोस कदम उठाना पड़ही, तभे कुछु हो सकत हे। मुल्ला, भूतपूर्व सरपंच, और यहाँ ग्रामवासी को माने हाथी का डर से 100-150 आदमी यहाँ सो जाते हैं जेल में, और अपना 8 बजे सुबह चले जाते हैं अपना मकान में। तो जो है।